मुझे एक कर देना यार वन कौन रहा वन ग्लोरिया वन कौन रहा वन कौन ग्लोरिया तू ते बाहेर राहिला तू येत आहे मुझ्या फोटोवर येत आहे मुझ्या फोटोवर येत आहे ग्लोरिया दिखे इशिन कर इशिन इशिन ग्लोरिया राव आम्ही कटा बरं दिसता ना आम्ही ना कशी आहे का तू येश तोंडके अर्च्याकडे राहू ವಿಡಿಯೋ ಕಟ್ಟೈತಾ ಎಸ್ ಬರೇ ಇಲ್ಲ ವೆರಿ ನೈಸ್ ಕಾಲ್ ಸುಬಿ ತು ದಾಕ್ನೆ ಶಾ ಗ್ಲೋರಿಯಾ ಬರೇ ನಿಸ್ತಾ ಇತ್ತು ಇಲ್ಲ ಉಲಿ ಗ್ಲೋರಿಯಾ ಉಲಿ ಗ್ಲೋರಿಯಾ ಉಲಿ ವಿಡಿಯೋ ಕಟ್ಟೈತಾ ಆ ವಿಡಿಯೋ ಕಟ್ಟೈತಾ ಗ್ಲೋರಿಯಾ I'm taking video. Ilishine. Ah. Ada. Zindabad. Puro. Ye. Full vigilance है ना Shia tu कहाँ है Gloria? Perché tu sei? Kamu जागा जेने का? ये बड़ी. आई लेके फोटो हाँ कहीं ग्लोरिया दा कहीं ग्लोरिया मका पड़े स्माइल दी आ वीडियो कट्टेता हाय नैन्सी मका पड़े नैन्सी मका पड़े आ वीडियो कट्टेता ये कोई मुका रही है चलो ये तो नहीं तो अच्छे है नैन्सी जे कहीं बरे है Terus lah. Tentu kan saja dulu.